जम्मो संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, लगभग एक साल से नहीं, एक साल से ऊपर ही हो गए, वीडियो बनाना थोड़ा बंद कर दे रहे हूँ। और कई झन पूछिस अब्बड़ कि वीडियो काहे नहीं बनात हस भैया ऐसे करके, तो साथ थोड़ा टीम नहीं मिल पाइस बीच में, जैसे अपन वीडियो बनाहूँ कहना, तो बीच में संगी संगवारी थोड़ा नहीं मिल पाइस। ओकर बाद टिकटॉक आ गए, तो टिकटॉक में सिंगल सब वीडियो बनात रहिस अपन। और ओकर बाद अभी अब 3 बजत हे दोपहर के, और मैं ह मोर गांव से दूर लगभग 15-20 किलोमीटर दूर में ह आया हूँ। और अब वीडियो वगैरह तो बंद हो गया, बाकी मोला जानत हो ते मन जानत हो कि मैं ह गुपचुप के ठेला लगात हूँ गांव में ही। तो गुपचुप के ठेला भी चलत रहिसे, और साथ में अब बीच में जैसे लॉकडाउन हो गया है ना, तो लॉकडाउन में का करबे, ठेला वगैरह सब बंद रहिसे। तो बंद रहिसे तेमे एक चीज में घुसे हूँ जेकर नाम है मतलब नेटवर्क मार्केटिंग में। और नेटवर्क मार्केटिंग में फिर जाए के बाद थोड़ा सा माहौल अलग ही हो गए, ओकर कारण वीडियो वगैरह अब फिर से बंद कर दें। और नेटवर्क मार्केटिंग के नाम सुनते ही बहुत आदमी मन ह खसक देथे, जे जानत हे तहू मन ह, जे नहीं जानत हे तहू मन ह, है ना। जे नाम सुन रहे हे वो भी और नहीं सुने हे ते मन भी। काबर नेटवर्क मार्केटिंग ला आदमी मन थोड़ा गलत नजरिए से देखथे, और एमे काम करबे सही से ना तब बेनिफिट है एमे, नहीं है, ऐसे वाला बात नहीं है। लेकिन आदमी मन ह 2 दिन में दन दन से एकदम बढ़ जाना, ऐसे करके सब सोच के आथे, और वैसे नहीं हो पाए तो फिर बीच में छोड़ देथे, ओकर बाद गारी देल धर लेथे कि ये सब फंसाए वाला केस है और कहीं ऐसे करके। तो देखो भाई, एकदम एकाएक 2 दिन में तुमन हा, 2-4 दिन में एकदम बढ़ जबो दन दन से, अपन पैसा जितना फंसान ओतका आज ही वापस हो, तो ऐसे नहीं हो सके। कोई भी चीज़ में हो, लगन से मेहनत करना पड़थे कोई भी चीज़ में, है ना। अब जैसे हम ही मन वीडियो बनाए शुरू शुरू में, तो फिर वीडियो बना के डालन, एक सब्सक्राइबर, दो सब्सक्राइबर, एक आध दिन एक सब्सक्राइबर घट भी जाए तो एकदम धक्का पहुँच जाए, है ना। तो एकदम दन से तो आगू नहीं बढ़े होगन हम मन। थोड़ा थोड़ा मेहनत करें, वीडियो बना बना के डालत गए, तब धीरे धीरे सब्सक्राइबर आई, तब मन ह अलग होई, तब ओकर बाद सब्सक्राइबर देखबे नहीं करें अपन, सीधा बस काम बस करत हैं, सब्सक्राइबर सब बढ़त रहिसे, पब्लिक लोग सब मया दुलार देत रहिसे, ये सब चीज़ होइसे। तो फिर वैसी नेटवर्क मार्केटिंग भी है, और मैं जो जुड़े हूँ ओकर नाम है ड्रैकी मार्केटिंग, और वो अपन छत्तीसगढ़ के मतलब कंपनी है, समझ ले, दुर्ग भिलाई में ओकर जो ऑफिस हावे, है ना। तो बहुत अच्छा चीज़ है, और जोला भी एकर बारे में जानकारी चाहिए तो वो कमेंट करहू और रिप्लाई दूहूँ मैं, हाँ, है ना। तो मेहनत करना पड़थे यार, कोई भी काम में हो। अब ते ह छोटे से चाय के अगर ठेला भी लगाबे, है ना, कोई भी काम जैसे नहीं करत है, चाय के ठेला भी लगाबे, तो ठेला के पीछे सबसे पहली तो ते जगह देखबे, है ना, कि कौन सा जगह में मोला लगाना चाहिए। तो ओकर हिसाब से अपन जिंदगी में कुछ करना चाहता है तो प्लेटफॉर्म देखना पड़थे कि का चीज़ में मैं काम करूँ, ऐसा करके। तो ये नेटवर्क मार्केटिंग वैसे टाइप से है। अब ते जैसे ठेला लगाए बर जगह देखबे, तो ठेला लगाए बर चाय के केटली वगैरह कुछ भी हो, सामान तो खरीदबे ओकर, है ना। तो पहली पैसा इन्वेस्ट ओम करबे, वैसे टाइप से ये भी है कि कुछ पैसा एमे लगाना पड़थे। ओकर बाद अब वो मेहनत करबे भाई, है ना। सूखा चाय केटली धर के बैठ जाबे तो फिर थोड़े चली तोर बिजनेस। तो ओकर लिए ओला बनाना पड़ही और पब्लिक ला खींचना पड़थे सब, है ना भाई। सही से ते सामान देबे, सही से पब्लिक ला कुछ मिलही, ओकर पैसा देत हो, ओकर हिसाब से तो फिर ते बढ़बे धीरे धीरे आगे। वैसे टाइप से नेटवर्क मार्केटिंग, कुछ पैसा लगाए, अब ओकर बाद हम काम करबे, पब्लिक है तो देखी काम करत है ऐसे ऐसे, या फिर ओकर हिसाब से आदमी भी लाना पड़थे, है ना, मेहनत करना पड़थे और अपन साथ साथ दूसरा भी थोड़ा सा पुश करना पड़थे ओला भी, है ना। तो ये सब चीज़ है, तो वैसे करबे तब धीरे धीरे कोई भी चीज़ में आगे बढ़बे, छोटे मोटे बिजनेस स्टार्ट करत है ना। तो का घर में बैठे बैठे तो कुछ नहीं हो पात अभी, और शहर कोई ला भी नौकरी मिलही और कहीं, तो ये सब चीज़ सब झंझट है। तो थोड़ा सा ये चीज़ में ध्यान दो और हो सके ना तो लगा के देखो थोड़ा। और सबसे पहली समझ लू ये चीज़ ला, है ना, काहे कोई चीज़ ला समझे बिना वो चीज़ में घुस जाबे तहू हा बेकार है। तो सबसे पहली समझ लो कि ये का चीज़ है, सिस्टम कैसे है, ओकर हिसाब से फिर ओमे घुसू। और अपन तो सब बढ़िया बढ़िया अब चलत है और चलत जिंदगी है। कुंवारे रहबे तो बात ही अलग रहथे, और शादीशुदा के बाद में थोड़ा जिम्मेदारी आ जाथे। तो अभी दू पैसा उड़ाए के चक्कर में नहीं है, समझ ले, तो सकले बर कुछ ना कुछ तो जरिया निकाले ल पड़ही। तो फिर चलत है, मोर गुपचुप वाला ठेला भी चलत है, और साथ में 2 घंटा, 2-3 घंटा अपन ये चीज़ में, मोबाइल में टाइम पास करके अपन ओती तेती सब घर बैठे ही ये चीज़ बिजनेस अच्छा से चलत है। और जे नहीं समझ पाए ना, तो जैसे आ रहा हूँ अभी एक दो चार लड़का मन ला बताए बर, तो बैठ के ओमन ला समझाएंव कुछ, तो फिर देखबो ऐसे टाइप से सब। और एक झन आइस हे, वो हा जुड़िस समझ ले हमर साथ में, तो बहुत अच्छा चीज़ है, तो एमे ध्यान दो और मया दुलार बनाए रखू, है ना। अरे यार, एक चीज़ बर बोलना रहिस अभी मोला, ये हसदेव के जो जंगल कटत हे, है ना, ओकर बारे में है, एक ठो बनाए रहूँ छोटे से कि हाँसत खेलत जंगल ला बंजर भुइयां बनात हे, हाँसत खेलत जंगल ला बंजर भुइयां बनात हे। अउ कहूँ त जरे कस लगही संगवारी हो, साले अपनेच आदमी मन ह दोगलापन दिखात हे। जो हमर सियान हे, तेला बोलत हों कि है ना, समझ गए हो तुमन ह। तो वही सब बात हे, साले एक पेड़ लगा नहीं सकस और 10 पेड़ काटत हे, तो फिर ये चीज़ ला, प्रकृति ला एकदम मजाक समझना भी उचित नहीं है। तो बस अतकी बोलना चाहत रहूँ, बहुत ज़्यादा हो जाही, धीरे कुछ दिन बाद अउ वीडियो डालत हूँ, अलवा जलवा जो भी है बातचीत करबो, ठीक है। और फेसबुक भी लगभग 2 साल हो गइस बंद कर दे रहूँ, तो अभी फिर अब मन होही तब फिर डालत हूँ मैं, ठीक है।